नमस्कार बंधुगण आपण मानकु आम यूट्यूब चैनल को स्वागत। 15 जानुआरी 2024 रु 13 फेब्रुआरी 2024 पर्यंत सूर्य आपणक पई किपरि भाबरे कृपा वर्षा करने को जाउछंती। आपणक राशि रे की कृपा वर्षा हेबो पूरा मास पर्यंत, कारण ए वर्षर जो ग्रहंकर राजा विशेष भाव में सूर्यदेवंकर राशि परिवर्तन हेबो। आउ ए राशि परिवर्तन बहुत ही महत्वपूर्ण रहिबो, कारण सूर्य जीवे मकर राशि को। तो जनवरी मासरे जेबे सूर्य मकर राशि को जाती तो मकर संक्रांतिर पर्व होता है, जहाँकि बहुत धूमधाम रे मना जाए। सूर्यदेव पूजा पाई ए दिन विशेष महत्व रही है। व्यक्ति कुंडली रे सूर्यर मजबूत रहिबा आपणक पई बहुत ही गुरुत्वपूर्ण अटे। तो विशेष रूप से जदि ये आम आपण मानक कहे सूर्य मजबूत रे तो सब प्रकार लाभ आपण को मिले, चाहे से क्यारियर संबंधी रे हो, धन संपद रे हो, रिलेशनशिप रे मध्य हो। कहीं जदि कहबा सूर्य पिता कारक, सूर्य आत्मा कारक, पिता आत्मा कारक जेहेतु अटंती, तो सूर्य से अटंती जहाँ को ऊपर पूरा पृथ्वी चली थाए। जदि सूर्य न रे तो व्यक्ति बंची पारिबो नहीं। सूर्य आमको ऊर्जा दियंती। आउ सूर्यंकर जो राशि परिवर्तन 15 जानुआरी को हेबो, मकर राशि रे हेबो। मकर राशि को सूर्यंकर ट्रांजिट हेबो। आउ मकर राशि रे 13 फेब्रुआरी पर्यंत रहिबे। तो ए कारण केते सारा ग्रहंक सह तांकर परिवर्तन हेबो, बुधंक सह शुक्रंक सह राशि परिवर्तन हेबो। आउ तार प्रभाव मध्ये विशेष रूप से देखा मिलिबो। सूर्य को जदि आपण कहिबे तो सूर्य कृपा बिना कौनसी भी व्यक्ति लाइफ रे क्यारियर रे पहुँची पारे नहीं। तो कुंडली रे मजबूत सूर्य रहिबार बहुत अधिक लाभ मिलता है, कारण संतुष्टि मिलता है, भल लाभ मिलता है, नेतृत्व करिबार गुण देता है, ता सहित सरकारी विभाग देता है, सरकारी कार्य देता है। यदि कमजोर स्थिति होता है, व्यक्ति बेमारी रही है, छोट मोट बेमारी प्रोब्लेम रे आपण को पड़े थे, छोट छोट कथार आपण प्रोब्लेम होती, शरीर आपणकर आदौ भी ठीक रुहेनी, यह सूर्यंकर नेगेटिव प्रभाव। तो आपणक पई यह किपरि समय रहिबो, तो विशेष रूप से जदि ये आम आपण को कहबू आपणक पई बहुत ही बेनिफिटेड रहिबो। कौन सब बेनिफिट मिलिबो, कौन उपाय आपण करिवे, सब किछि वीडियो रे विस्तार पूर्वक भाबे कहबू। तो षष्ठ भाग में बसवाई जेहेतु जाउछंती, तो षष्ठ भाग रोग निर्णय शत्रु भागर होता है, प्रतियोगितार मध्य विशेष रूप से होता है। तो एठी जदि आम विशेष भाव में आपणक राशि कहबा तो सबुठारु प्रथमे आपण रेडी हो जातु, कारण आपणक पई क्यारियर मामला रे सबुठारु बड़ सफलता मिलबा को जाउछि कि असली खेल आपणकर एबे आरंभ होइबाकू जाउछि। कारण जेतेबेले विशेष भाव में शनि भल रेजल्ट देबे तो स्थिति आपणक पई बहुत भल रहिबो। सूर्यंक स्थिति रे लाभवान हेबे, गोटे भल परिचय मिलिबार उच्च संभावना मध्य बनुछि। जदि आपण नुआ परिचय पाइबाकू चाहूथिले, नुआ परिचय स्थापना करबाकू चाहूथिले, कि मनरे से परिचय को लेकिन आपणकर बहुत क्वेश्चन थिला, एबे परिचय आपण बनेइबे, आपणको से सबु लाभ मिलिबो जहाकू आपण आशा करिकि काहे केबेठू बसिथिले। चाकरी रे करा जाइथिबा निजर प्रयास द्वारा विशेष भाव में आपण पदोन्नति को मध्य प्राप्त करिवे, प्रोत्साहन प्राप्त करिबारे कामयाबी बा सफल प्रदान हबो। ए गोचर आपणको से देकी जिबे जहांकर आपण इच्छा रखिचंती। आपण आपणकर कार्य प्रति जो प्रतिकूलता देखौचंती, तो सेथिपई वरिष्ठंक भितरे मान सम्मान हासिल करबाकू पड़िबो। ए गोचर द्वारा आपण आपणकर क्यारियर रे विशेष रूप से जदि कहिबा तो सपोर्ट आपणको मिलिबो। ए सबुरे साझा करबाकू मध्य मौका आपणको मिली जिवो। आपणकर जो अंदूरी भावना आपणको बहुत किछि प्रेरित करबो। एमिति कुहा जाय कि इंसान जेतेबेले भितरु मजबूत थाए, तो आगरे जदि किछि भी प्रोब्लेम थाए तो पार पाइबार प्रतिटी स्थिति से काम करिथाए। एमिति जिनिस आपणकर हेबो। व्यावसायिक मोर्चा विषय जदि कहिबा तो व्यवसाय करुथुवा लोकमानक पई मध्य लाभ पाइबार विशेष भाव में जोग बनुछि। किछि एपरि स्थिति आपणक पई बनिबो तो विशेष भाव में जदि कहबा सट्टा माजी द्वारा आपणकर कमाई मध्य देखा देउछि। शेयर मार्केट रे मध्य कमाई देखा देउछि। प्रतिटी क्षेत्र में आपको केवल लाभ ही लाभ मिलिबो। सट्टाबाजी ठारू आपण दूरेकी रुहतु, कहीं गोटे थर रे आपणक पाखरे पैसा ना अच्छी तो काली आपणक पॉकेट खाली मध्य होई पारे। तो आपण आपणक ना रे सपोर्ट बा सक्षमता नजर आसीबे। आपण पार्टनरशिप रे व्यापार करूछंती तो पार्टनरशिप रे बहुत भल बॉन्डिंग देखिबा को मिलिबो, सहयोग सपोर्ट मिलिबो। ता सहित
ଏହା ଆପଣଙ୍କ ପାଇଁ ବିଶେଷ ରୂପରେ ରହିବ କି କୌଣସି ବି ପରିସ୍ଥିତିର ସାମ୍ନା କରିବେନି। କୌଣସି ବାଧାର ସାମ୍ନା ମଧ୍ୟ ଆପଣଙ୍କୁ କରିବାକୁ ପଡ଼ିବନି। ତା ସହିତ ଆପଣ ସେସବୁ ଜିନିଷରେ ରହିବେ ଯାହା ଆପଣ ପ୍ରାପ୍ତ କରିବା ପାଇଁ ଚାହୁଁଛନ୍ତି। ବିଶେଷ ରୂପରେ ଏ ସମୟ ସେସବୁ ଅସମ୍ଭବ ଜିନିଷକୁ ସମ୍ଭବ କରିବାକୁ ହେବ ଯାହା ଆପଣ ବହୁତ ଆଗରୁ ଦେଖୁଛନ୍ତି ଆଉ ପ୍ରାପ୍ତ କରିବାକୁ ଚାହୁଁଛନ୍ତି। ସେ ଅସମ୍ଭବ ଜିନିଷକୁ ଆପଣ ସମ୍ଭବ ମଧ୍ୟ କରିବେ। ସମ୍ପର୍କ ବିଷୟରେ ଯଦି କହିବା ତ ସମ୍ପର୍କ ପାଇଁ ସୂର୍ଯ୍ୟଙ୍କର ମକର ରାଶିକୁ ଗୋଚର ଆପଣଙ୍କର ଜୀବନସାଥୀଙ୍କ ସହ ତାଳମେଳକୁ ବଦଳାଇବ। ତା ସହିତ ପୁତ୍ର ଘରେ ଯେହେତୁ ସୂର୍ଯ୍ୟ ରହୁଛନ୍ତି ତ ମକର ରାଶିରେ ସୂର୍ଯ୍ୟ ରହୁଛନ୍ତି ତ ପୁତ୍ରଙ୍କ ଘରେ ରହୁଛନ୍ତି ତ ବିଲକୁଲ ବନିବନି। ଦୁଇ ଜଣଙ୍କ ଭିତରେ ଶତ୍ରୁତାର ଭାବ ଦେଖାଦେବ। ଜଣେ ଆଉ ଜଣଙ୍କର ଶତ୍ରୁ ହେବ। ଆପଣ ଆପଣଙ୍କର ପ୍ରିୟ ସହିତ ବାଦ ବିବାଦ ସ୍ଥିତିରେ ମଧ୍ୟ ପଡ଼ିବେ। ଆଉ ସ୍ଥିତିରେ ରହିବା ଦ୍ୱାରା ଯଦି ଆମେ କହିବା ଗୋଟେ ଥର ଚିନ୍ତା ଆସେ ତ ସେ ଚିନ୍ତା ବହୁତ ବଢ଼ି ଯାଇଥାଏ। ସମୟର ସହ ଆପଣ ଠିକ୍ କରନ୍ତି ନାହିଁ। ଜୀବନସାଥୀଙ୍କ ସହ ତାଳମେଳ ବଠାଇବାର ସମ୍ଭାବନା ରହିଛି। ତା ସହିତ ତାଙ୍କୁ ଏହା ସନ୍ତୁଷ୍ଟି ଦେବାର ରହିଛି କି କେତେ ଅଧିକ ପରିଶ୍ରମ ଆପଣଙ୍କ ପାଇଁ ରହିଛି। ତ ସେଥିପାଇଁ ଆପଣଙ୍କୁ ବହୁତ ଅଧିକ ଏଫର୍ଟ ଡାଳିବାକୁ ପଡ଼ିବ। ତା ସହିତ ସମ୍ପର୍କ ବିଗିଡ଼ିବ ତ ବିଶେଷ ରୂପରେ ଆପଣଙ୍କୁ ପ୍ରତିଟି ସ୍ଥିତି ବହୁତ ଭଲ ରହିବ। ଯେଉଁମାନଙ୍କୁ ହାଡ଼ ରିଲେଟେଡ଼୍ ପ୍ରୋବ୍ଲେମ୍ ଅଛି, ଆପଣଙ୍କୁ ଗୋଡ଼ ଜନିତ କିଛି ପ୍ରୋବ୍ଲେମ୍ ରହିଛି, ସେମାନଙ୍କୁ କିଛି ଧ୍ୟାନ ଦେବାର ଆବଶ୍ୟକତା ରହିଛି। କାରଣ କିଛି ନା କିଛି ପ୍ରୋବ୍ଲେମ୍ ଆପଣଙ୍କୁ ହୋଇପାରେ। ବାକି ଯଦି କହିବା ତ ସ୍ୱାସ୍ଥ୍ୟ ଆପଣଙ୍କ ପାଇଁ ଭଲ ରହିବ। ସୂର୍ଯ୍ୟ ମଜବୁତ ରହିବେ ତ ରୋଗ ପ୍ରତିରୋଧକ ଶକ୍ତି ବଢ଼ିବ। କିନ୍ତୁ ଏହା ପାଇଁ ଆପଣଙ୍କୁ ଧ୍ୟାନ ଦେବାର ଆବଶ୍ୟକତା ରହିଛି। ତା ସହିତ ଯେଉଁ ଆପଣଙ୍କ ରାଶି, ଆପଣ କାନୁନି ମାମଲାରେ ବିଶେଷ ଭାବରେ ଯଦି ଆମେ କହିବା କୋର୍ଟ କଚେରୀ ମାମଲାରେ ତ ଆପଣଙ୍କୁ ବହୁତ ହି ଭଲ ରେଜଲ୍ଟ ମିଳିବ। କିନ୍ତୁ ଆପଣ ଯଦି କ୍ୟାରିୟର ବିଭାଗରେ ଜଡ଼ିତ ଅଟନ୍ତି ବା କାନୁନ ବିଭାଗରେ ଜଡ଼ିତ ଅଟନ୍ତି ତ ସେଠି ଜିନିଷ ଆପଣଙ୍କୁ ବହୁତ ଅଧିକ ଜିନିଷ ପ୍ରଦାନ କରିବ। ବହୁତ ସପୋର୍ଟ ମିଳିବ। ଲୋକଙ୍କର ଲାଭ ମିଳିବ। ଅଦାଲତ ମାମଲାରେ ବିଶେଷ ରୂପରେ ଜିଇଁବାରେ କିଛି ଲୋକ ଆପଣଙ୍କର ସାହାଯ୍ୟ କରିବେ। ତ ସେଥିପାଇଁ ଏ ସମୟରେ ଜରୁରତ ରହିଛି କି ଆପଣ ନିଜେ ନିଜକୁ ପ୍ରାଥମିକତା ଦିଅନ୍ତୁ। କାହିଁକି ନା ଷଷ୍ଠ ଭାଗ ସ୍ୱାସ୍ଥ୍ୟରେ ରହିଥାଏ। ତା ସହିତ ରୋଗର ଭାଗ ମଧ୍ୟ ହୋଇଥାଏ। କାନୁନି ଜିନିଷରେ ଜିତ୍ ହାସଲ କରିବା ପାଇଁ ଆପଣ ରେଡ଼ି ହୋଇଯାଆନ୍ତୁ। ଏଥିପାଇଁ ଭଲ ସ୍ୱାସ୍ଥ୍ୟ ରଖିବାର ଆବଶ୍ୟକତା ରହିଛି। ଏ କାରଣ ପାଇଁ ବିଶେଷ ଭାବରେ ଆପଣ ପ୍ରତିଟି ସ୍ଥିତିକୁ ପୂରଣ ମଧ୍ୟ କରିନେବେ। ବହୁତ ହି ଭଲ। ସବୁଠାରୁ ପ୍ରଥମେ ଯେଉଁ ପ୍ରଭାବ ରହିବ ତ ସୂର୍ଯ୍ୟଙ୍କର ଆପଣଙ୍କ ରାଶିକୁ ଅର୍ଥାତ୍ ସିଂହ ରାଶିକୁ ଉପାୟ ସ୍ୱରୂପ ଆପଣ ବିଶେଷ ରୂପରେ ପ୍ରତ୍ୟେକ ଦିନ କହିବୁ କି ଆଦିତ୍ୟ ହୃଦୟ ସ୍ତୋତ୍ର ପାଠ କରନ୍ତୁ। କାରଣ ସୂର୍ଯ୍ୟଙ୍କର ମଜବୁତ ହେବା ବହୁତ ହି ଜରୁରତ ରହିଛି। କାରଣ ସୂର୍ଯ୍ୟ ବିଶେଷ ରୂପରେ ଯଦି ଆମେ ଏଠି କହିବା ଆପଣମାନଙ୍କୁ, ଆପଣ ରାଜା ସ୍ୱଭାବର ରାଶି ଅଟନ୍ତି ତ ସୂର୍ଯ୍ୟଦେବଙ୍କୁ ବିଶେଷ ରୂପରେ ମନାଯାଇଥାଏ। ସୂର୍ଯ୍ୟଙ୍କୁ ପ୍ରତିଦିନ ଜଳ ଅର୍ପଣ କରୁଛନ୍ତି ତ ଚମକ ଦେଖିବାକୁ ମିଳିବ। କନଫିଡେନ୍ସ ଲେବୁଲ ଆପଣଙ୍କର ବଢ଼ିଯିବ। କନଫିଡେନ୍ସ ଲେବୁଲ ବଢ଼ିଲେ ଆପଣ ଆପଣଙ୍କ ପାଇଁ ସୂର୍ଯ୍ୟଦେବଙ୍କୁ ପ୍ରତ୍ୟେକ ଦିନ ଜଳାର୍ଘ୍ୟ ଅର୍ପଣ କରନ୍ତୁ। ଯଦି ଦେଉଛନ୍ତି ବହୁତ ଭଲ, ନ ଦେଉଛନ୍ତି ଆଜିଠୁ ଦିଅନ୍ତୁ। ଆଦିତ୍ୟ ହୃଦୟ ସ୍ତୋତ୍ର ପ୍ରତ୍ୟେକ ରବିବାର ଦିନ ପାଠ କରନ୍ତୁ। ଭିଡ଼ିଓକୁ ଲାଇକ୍, ସେୟାର, ସବସ୍କ୍ରାଇବ୍ କରିବା ପାଇଁ ଆଦୌ ବି ଭୁଲନ୍ତୁ ନାହିଁ। ଧନ୍ୟବାଦ।